खुश रहा। सोहन भैया ओ खुश रहा। और ये किशन के प्यार। बाबूजी के मालूम कि हम यहाँ बढ़िया से सेटल हो गइल बानी। पेइंग गेस्ट में कमरा भी मिल गइल बा। बाबूजी तोरा खातिर एगो इम्पोर्टेंट ठीक से पढ़ रहे। कहता जी काहे मारा तारा दिमाग बढ़ के होला जी। इम्पोर्टेड बंडी भेजा तनी। अरे आगे पढ़ना। और माई खातिर चप्पल भेजा तनी। माई अरे राम के भाई तनिक पहन के दिखावा। अब गंदा हो जाए। हमार बेटा भेजले है। ए माई अरे ते काहे रुक गइल रे, आगे पढ़। बाबूजी प्रणाम। माई प्रणाम। अरे फिर वही जैसे पढ़ता रे।